मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बेमेतरा म कांग्रेस प्रत्याशी आशीष छाबड़ा के पक्ष म लीन हावे जनसभा अउ बताइन हावे अपन सरकार के उपलब्धि ला। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली प्रचार के अंतिम दिन बेमेतरा जिला के विधानसभा क्षेत्र में आम सभा ला संबोधित करिन। इहां कांग्रेस के आशीष छाबड़ा वर्तमान विधायक हवें, जिनखर प्रचार बर भीमौरी गांव में जनसभा के आयोजन करे गे रिहिस हे। नागरिक मन ला संबोधित करत मुख्यमंत्री ह किहिन कि कांग्रेस ह पाछू 5 बछर में विकास के अउ कल्याणकारी योजना के बहुत अकन काम अइसे करे हे, जेखर से लोगन मन के फायदा होए हे। उनकर कहना रिहिस हे कि किसान, मजदूर, आदिवासी, महिला, युवा, हर वर्ग के कल्याण बर योजना जोन बनाए गे हे, ओखरे सेती कांग्रेस के सरकार बने के संभावना एक घांव फिर मजबूत हो गे हे। मुख्यमंत्री के कहना रिहिस हे कि कतकोन सर्वेक्षण एजेंसी अउ मीडिया संस्थान डहार ले भी जोन सर्वेक्षण आवत हे, ओहू म कांग्रेस के सरकार फिर से बने के बात विश्वास के संग केहे जात हे। ये मौका म प्रदेश के गृह मंत्री ताम्रध्वज साहू घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।